प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, जे लालच करथे त जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाम्हन आत रहे पंडित देवता ना, तिही ल देख के पाँव परे लग गे। कोन? मौरवी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साधु ल पाँव परिन अउ रोवत रहे ना, तब कहे लगे, बेटी, अरे का चीज के दुख हे? कहे लगे, आप तो त्रिकालदर्शी हो महाराज, भूत भविष्य वर्तमान ल जानने वाला हो। हाँ, मोर जीवन में का लिखा हे तेला बता देते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो महात्मा कहे लगे, बेटी, जो विधाता लिख देथे ते कटे नहीं। कैसे? तोर ऊंचाई 21 फीट हे, है नी? अउ तोला कैसने पति मिलही, कहीं चिंता हे का? दुनिया चिढ़ाथे तब। त सुन कि, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ऊंचाई 21 फीट हे अउ तोर घर वाला के ऊंचाई 23 फीट 9 इंच रही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ले 2 फीट 9 इंच ऊपर, तोर ऊंचाई 21 फीट अउ तोर घर वाला के ऊंचाई हा 23 फीट 9 इंच। कनपट के जात ले मेछा गोटारन असन आँखी, पट ले देखी नलवा जलवा हार्ट फेल हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब कहाँ मिलही महाराज? कहे लग गे, पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद, है नी? हाँ, वो छोकरा ल देखबे, तब तोर शादी होही। आई? ये क्या है? ये तो उल्टा हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। जैसे पहिली लड़का ल देखबे, तब बर बिहाव होथे, तब लोग लइका आही। ये तो उल्टा गति हे, पहिली लइका आही। कैसे? त वो छोकरा ल देखबे, तब तोर शादी होही। कैसे गोठियाथस महाराज? कथे मैं बने गोठियाथों बेटी, तोर करम में अइसने लिखा हे, तिही ल बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कुमारी अउ रोए लग गे, हे भगवान, एक तो ऊंचाई हे, तेमे दुनिया मोला तिरस्कार करत हे, अगर कुंवारी में गर्भवती हो जाहूं, त दुनिया मोला का समझही, मोर पिताजी शरम में मर जही, मोला का दुख धरा दे कहिके कुमारी वो बताइस हे पंडित तिहां ले वापस आ हे। अउ संगी साथी सन आना जाना बंद, मन उदास हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख सुख के तैं मितान कन्हैया। रोए लगे, मोर जीवन में का दुख धरा दे, एक तो जनम दे त ऊंचाई ल बढ़ा दे, अउ शादी लिखे हे त पहिली पुत्र आही, ओकर बाद वो लड़का ल देखबे, तब तोर विवाह होही कथे। ये का करम लिख दे महाराज, संगी साथी सन आना जाना बंद हो गे। हाँ, एक महीना बीत गे घर में रहे रहे, तब असकट लागिस। एक दिन बेर उवत रहे, बिहनिया के बेरा, चिरई मन कलोर करत हे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया। बिहनिया के बेरा जाबे जंगल झाड़ी ना, हाँ, तब कतक सुंदर दिखथे। हाँ, ते बिहनिया ल चल देने कर नर्सरी में, वो हिरन मन निकले रथे। अभी अभी जाबे तभी पाबे, वो नहा के नहीं सकत, बरदी बरदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रकृति से हमन हा खिलवाड़ करत हन, एकरे सेती संकट आत जात हे। कतक सुंदर चिरई चुरगुन बना रहिस हे भगवान, वो जब ले डेमो कराना हे सब मर गे। कैसे? रंग रंग के सांप रहिस हे, अब दिखथे मुसलेड़ी उसलेड़ी सांप हा कथे। रंग रंग के ऐसे ऐसे, हाँ, चीज बना रहिस भगवान, देख के मन आनंद हो जाए। उसने जीवन में कलर करे नहीं सकते, तो इसने कलर कलर के चिरई, नान नान चिरई, लिटिया, फुलचुकी, गोड़रिया, बिहनिया ल जाते तो मन चिल्लाए, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन नहीं समझन ते मन चाँव चिंव करत हे, कथन चाँव चिंव नहीं करे, भजन करत हे। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, संझा, बिहनिया, मंझनिया। बिहनिया ल जाबे ते चिल्लाही, श्याम, श्याम, ऐसे कहे। कैसे? एक ठन तीन टाइम चिल्लाथे, ऐ कन्हैया है वो, ऐ कन्हैया है वो, ऐसे कहे। सब चिरई मन घलोक भगवान के नाम लेथे, अउ मइनसे जात ऐसे ते सुत उठ के नाम नहीं ले ददा। कैसे? वो बिस्तर में परे हे, दाई मन उठ के चाय बन गे का वो कथे। हाँ, चाय बन गे वो कथे, नहीं बने हे कही नहीं, अउ सुत जही फेर। है नहीं, राम नहीं कहा है। सुत उठ के उसने कही, चाह बन गे, हाँ, पीबे तोर करेजा भूंजही। अरे एक घांव राम कही ले, तहन पियत रहिबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन कलोर करत रहा त नदी स्नान करे बर कुमारी जाए के इच्छा करिस गा। तब संगी साथी सन तो आना जाना बंद हे, काकर सन जाए? त राजा राठी घर कई झन दास दासी मन रथे, त एक झन डोकरी माता गोड़ हाथ ल लमा दे, लौठी ल मढ़ाए अउ बइठे रहे। वो डोकरी ल कहे लग गे, ए ममा दाई, कथे, काय बेटी? चल न वो मोला नदिया संग देबे, नहाए ल जाहूं। मैं नइ जांव बेटी, हम चाहा वाहा नइ पिए। अउ ते बड़े जाना, एक कदम बासी में, ते एक कदम पथरा खदान में, हम बीच में मर जाबो। 5 फीट के डोकरी अउ 21 फीट के छोकरी संग रेंगे सकही? हई, हम नी सकन। चल ना दई, चल ना कहिके ओला मनाए लग गे। कोन ला? डोकरी ला। ले चल बेटी, फेर जल्दी नहाबे, हम चाहा वाहा नी पिए हन। हव दई किहिस। आघू म डोकरी, पाछू म छोकरी, ओ डोकरी ल मना डारिस ओहा। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। चले लगे नदी, गंगा बहात हे, अउ गंगा बहात रहय त बड़े जान मउहा रुख रहय, तेकरे खाल्हे म डोकरी बइठ गे। अब ये छोकरी चल दिस कहाँ? गंगा के तीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मछरी मन जल क्रीड़ा करत रहय, तालाब में जाव, नदी में जाव, त मछरी मन अपन परिवार ला चारा चरात रहय। ओला देख के छोकरी के मन में दुख हो गे, हे भगवान, देख तो ये मछरी के जीवन कतक सुंदर हे कि अपन परिवार ला चारा चरात हे। मोला मनुष्य तन दे के अइसे दुख धरा दे, अइसे कहिके गोंटी ल मारे गा, अउ जेती गोंटी मारे तेती मछरी दौड़े, एती मारे तेती जा, एती मारे तेती जा। कइसे? समय बीते लगे, डोकरी कथे, "अइये नहाए ला आहे, गोंटी मारे ला आहे, तई दुखही।" कइसे? डोकरी टूंग ले उठिस अउ रेंगते रेंगिस। कइसे? "ते नहात रहा, हम चाहा नी पिए हन," कहिके। अब ये नहाथे आराम से, माता मन अब्बड़ देरी से नहाथे, हमन हरन छोकरा मन कौआ असन बूड़ अउ रेंगते रहे। हव, अउ माता मन एड़ी रगड़थे, सी, सी कही। ओ पचरी के छबना उखड़ जाही ओकर बबनी में, हाँ? नहानी खोली के टाइस ओदर जात हे। कइसे लगवा रे जी? कथे एड़ी भर मसकबे तो ददा ल बाँचही ओ। ओहा दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला ताँत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा, लाइट के रगड़थे। अउ ई मन सके हमर खर्री ओदर जाही। त तो लइका मन नी नहाय। आना रे, नहाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। हव, ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। ओ गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करथे, सी, सी कही। कइसे? छोड़ ना वो, छोड़ कही। अब कहीं छोड़ पारे, तो साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में। कइसे? हाँ, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल दे के दू चार दूसरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। अउ सिसरी बजाथे, सी, सी कथे। त ओ सिसरी में का फायदा हे वो? तुमन ल पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। कइसे? त सुत उठ के का धर तो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहर तो तब भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरार खरार बाहर। ओ कचरा छूटे रहे त ओ बाहरी में चटक गे। मुँह ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कभी तो खूंट ह सो जाही। अइसे कोर बनाथे तेला खूंट कथे। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुवान मंजन बोजे। चाहा बन गे वो? वो बोजे ते काला गुट। चाहा बन गया? अइसे हो गया? अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जा। त कइसे? वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरे देथे। अब उही जूठा पोतरी में अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, देवता पल्ला भाग जही ददा। कइसे? हाँ, मोला समझ आ जाथे, जेमन मंजन करथे नी, इसने कबे तहाँ सट ले हो जाथे। ये त हमरे पोल पट्टी ल खोलत हे दई। वो नी हाँसिस नी जानदार, वो सीरियस हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काबर ओकरे घटना हे सामने आथे त ओला वो दृश्य दिखथे, अइसने त महूँ करथों या कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पच पच ले थूक दिही, लिप दिही, अउ जूठा पोतरी में देवता घर में लिपबे त देवता रही गा, पल्ला भाग गे। गौ माता गोबर से लेपन करो। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई। गौ माता गोबर से लेपन करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बाबा, हे नी? हाँ, हिंदू धर्म में सबले बड़े देवी कोन? गौ माता। अउ ओकरे गोबर से लेपन करबे, हे नी? तो लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गंगा में नहाथे, कहाँ? यमुना जी में स्नान करत रहा। अउ नदी के ओ पार काकर राजधानी? लोहरागढ़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना तीर हे, अउ ओ पार लोहरागढ़ राजधानी, अउ लोहरागढ़ के राजा कोन हे? घटोत्कच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव भीमसेन अउ हिडम्बिन के बेटा हे, लोहरागढ़ में राज करत हे, हे नी? 12 बज गे ददा, सूत के नी उठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नानमुन आदमी थोरे जी, 23 फीट 9 इंच, हाँ, कनपट के जात ले मेछा, गोटारन असन आँखी, ठक ठक ले मुंडा, यहाँ रोड के लिट्टी। अउ सुते हे, त 23 फीट के कहाँ खटिया पाटी पाबे ते? ना ओतका बड़ सोफा नहीं मिले, त चटरा म सुते हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाक बाजत हे, 23 फीट 9 इंच के आदमी त नाक अतकी बड़ थोरे होही, वो नाक अइसे गोड़ टरक ल बुलका दे अउ निकाल दे। हाँ, दों दे समझ। कइसे? अतकी बड़ नाक हे ते अब्बड़ बात हे। सब दाई मन गारी देथे ददा मन ला। कई झन ल केचक देथे, "अइसने सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटर फरर मारत रबे।" कई झन कथे, "का नाक में पोनी ल गोंद तो रे," कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस लिही हो, मर हर जही ते। कइसे? डोकरा मन के अउ जादा बात हे, काबर घोला जा रथे उनका नाक। डोकरा मन के हे, घटारारा भरर, घटारारा भरर कही, डोकरा मन के, अउ जवनहा मन का अटकथे। अइसे कही, काबर उनकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजी माता मन के? सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ त कति ल हवा जाही। छेका नी जाथे गा, त वो बारीक वाला बात हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड रे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच सुते हे, अउ हिडमनी माता माया विद्या जाने, त महाकाली महाकाल के पूजा करथे, जे मंतर जंतर जानथे ते। त महाकाली के पूजा करे ल जाथे। तब शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। अतका कथक विघ्न बाधा हे। हाँ, कथे त मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे कारे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ हो। कई झन मन ढेढेरा बजा। कतक गान बंद होती ते सुततेन बहिनी। काबर वो नसनी से ले खादा रहे। छठी भात ला बरा बरा सब रसगुल्ला वसगुल्ला, है नी? अब मीठा खाए के बाद नींद बने आथे एक हाथ। मैं समझत हूँ तुहर टेंशन ला, है नी? ताली बने बजा दाई हो, त तो नींद भागही, नींद भाग जाए, कथा म आनंद आ जाए। त गा, एको ठन बने लंबा सन साड़ी पिन धरे हो का एको झन? एला बेधे लागही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पेखन साहू बोरसी वाला भैया के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिडमनी माता पूजा करे ल जात हे महाकाली के, अब पूजा करके वापस आइस ना, तब सुते हे गा लइका, 12 बज गे हे। देख के कहे लगे, "बेटा, काली के दिन में ते राजा बनबे, अब अइसने 12 बजत ले सुतबे, तब कोन राज काज करही रे?" तब पानी धर रहा लोटा के, तेल उलद दिस ओकर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उलदिस नहीं, तब तो घटोत्कच उठ गे ददा। "माँ, काबर उलद दे वो?" कथे, "12 बज गे, नहास खोरस नहीं रे, जा नहा।" हाँ, धरिस कपड़ा लत्ता रेंगे लग गे। हाँ, नानमुन आदमी नहीं ददा, 23 फीट 9 इंच के आदमी जी सही घो। हाँ, त वो दारी बरस वरस नहीं निकले रहिस। अतकी बड़ बरस ला कते कोन टम लगातिस हो। सही घो साजा रूख ला उखानिस। हाँ, जरी दहा ला टोर दे, पेड़ौरा ला चाबत हे, डारा खांधा ला में सही घो, अनी साजा रूख ला मुखारी चाबत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चले लग गे ददा, त एकर ऊंचाई 23 फीट 9 इंच, अउ वो पार छोकरी घटोंदा म नहात तेकर ऊंचाई 21 फीट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लगड़ई घसरई म भिड़े हे। हाँ, सी, सी कहि के नहात। अब एती ले छोकरा आगे, अउ छोकरा अइसे मुखारी मढ़ा दिस, अउ जइसे मुंह धोहूं कहि पसर में पानी उठाइस हे, ये छोकरी देख डारिस ओला गा, ये सटर चटक, एती ल देखना, वो अंते ल देखथस। तुमन ला कहा, का नाव दई? है? ही, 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 ही। हाँ, ओकर नाती के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे करबे अब? कई झन मन घबरा जाथे, है नी? हाँ, ध्यान कथा म रहा, अंते मत देखो। हाँ, कई झन अही तेला देखी, कोनो जही तेला देखी। से माता मन के तीन ठन गोठ ह कहाँचो नइ सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे बर बिहाव जाय, चाहे मंदिर देवाला जाय, वो सब ले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद लुद ले हे कहे। अउ ये तो तीजही हे, वो तो डामर गोली भर के राखे रहे संदूक। तब है नी, पहला नंबर। दूसरा नंबर के गोठ, का साग खाय बहिनी? कथे रखिया बरी मुनगा तोय, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका हे, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तीन ठन गोठ एकदम पक्का हे, तहन ओतका म ओकर लरा जरा सब फूल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा म ध्यान रहय, सुंदर, ये नहाय ल जा रहा, तेकर नजर पड़ गे काकर ऊपर? घटोत्कच हे तेकर ऊपर। जइसने लड़की तइसने वो लड़का जी। हाँ, अउ पसर में पानी उठा तेल कहे लग गे, हे नी? ये तो मोरे असन हे दई, अगर पति रूप में मिल जाय तो मोर जीवन बन जाय। तब वो छोकरा ल आवाज लगाय लगे, ये गा, अइसे किहिस गा, नंदिया के ओ पार ले, ये गा। कथे, काय? ये पानी ल झन छी। घटोत्कच कथे, काबर वो? कथे, जे मोर प्रश्न के उत्तर ल दिही, हाँ, ते पानी के उपयोग करही, अइसे किहिस गा। त का प्रश्न हे वो? ये पसर में धरे छे ना, हे नी? का प्रश्न हे? त सुन किहिस, 30 चरण मही चलत हैं, श्रवण नैन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता हे तेल बता दे, तहन मनमाने नंदिया म नहा डार किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये छोकरी प्रश्न करत हे ओला, जे मोर प्रश्न के उत्तर दे दिही, ते नंदिया म नहाही। त का प्रश्न हे तेल बता। तब ये छोकरी कहत हे, 30 चरण मही चलत हैं, श्रवण नैन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता हे तेल बता दे, तहन मनमाने नंदिया म नहा डार। घटोत्कच पसर में पानी धर रहा, तेला छोड़ दिस अउ कथे, मैं तोर प्रश्न के उत्तर ला देंव, नहीं हम मुखारी करूं किहिस। जानतिस तब बतातिस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुखारी धरे धरे फेर घर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओती कइसे माता देखत हे, बेटा आही तहन भात खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के ममता बड़े ना, तब माँ तोर ममता जग मा हे महान वो, हो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ के ममता बड़े, जब तक लइका ल भोजन नइ करही ना, तब तक वो महतारी भोजन नइ पाय। कइसे? लइका मन बिना खाए सूत गे, तो महतारी वो दिन भोजन नइ पाय। ले नी आ खा ले, कथे, कइसे खाबो यार? हमर लइका बिना खाए सूत गे हे ते। कइसे? ममता मई माता हे। हाँ, अउ कई झन मन भैंस मया होथे, लान, दोकहा सूत गे हे त मरत रहिबो ओकर सेती। हमन बोजबोन कथे। कथे, उसने भैंस मया के कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैंस उद्दे पर्रू जमने, कइसे? अउ ढील दे भैंस ला, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आय, पर्रू मरे सरे देखे जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ममता मई माता, हाँ, लइका ल भोजन करही तभे खाथे। अउ लइका कतको बड़े हो जाय जी, माता बर वो लइका च हे। कइसे? हाँ, दई चुंदी पाक गे, बड़े बेटा चुंदी पाक गे, तब ले, हे नी, वो महतारी ओकर हियाव करथे। बाबू खा डारिस वो कथे, ते खा ना वो। अरे मैया! वो खाय चाहे झन खाय। अब कइसे नइ पूछहूं बेटी, मोर बेटा ला। कइसे? बेटा ही तेला पूछथे डोकरी मन, खा डारे बेटा कथे, ते खा ना दई, मैं खाहूं नहीं, ते खा ले। अब कइसे खाहूं बेटा, ते खाते त संघरा खाते नहीं का। देख, वो मरत ले माता के ममता कम नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भगवान घलोक ओकर ममता ल पूरा नइ कर सके। कइसे? भगवान जनम लिही नहीं तो ओहू ल माता के जरूरत पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता अउ पिता ये सबले बड़े देवी देवता हे, ओकर ले बड़े अउ देवी देवता नहीं। त आजकल कहाँ पाबे, हे नी? बाई आथे तहन दई ल भुला जथन हम। बाई आगे त दई ल भुला गे। हाँ, दई कहत रात दिन खांसत थोरे। एको सूजी ला रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे। हे नी, अउ घर वाले ल कहान दे, "चल ना जी, पोखरा से, हाँ, चल बइठ, रिंग टूटे, कहीं टूटे देख।" दई मर जाय त मर जाय, बाई फरमाइश पूरा हो जाय। अइसनो बेटा देखत हन दुनिया में। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जा ओकर, ओ बेटा बहू जीवन सुंदर नइ हो सके। कइसे? अउ जेमन दई ददा ल तरसात हे, तइसने मन वह चितनिकी बांध के डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है माता रे, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर। 9 महीना ल कोख में राखे, हे नी, प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवई पियई, कांचा म सूत के तोल सुखा म सुतई, पढ़ा लिखा दीस, बर बिहाव कर दीस, जम्मो जहिजात ल तोर नाम में कर दीस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा हे तेकर होबे, वो दुर्गा तिरस्कार करथे, गेट आउट रे उधर जाके। हैं? ओकरे तन सो का आप मन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? कतका प्रमाण देथे दुनिया में, तब ओ दुर्गा कहाथे, हे नी? 9 दिन ले एके जगह बइठे रथे बिचारी हा। वहू म बघवा म बइठार दे। बघवा एक जगह रुक सकथे?